नमस्कार प्रणाम। स्वागत बरुआ सबके हमार पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल में। और आप सबके हम बता दी कि बात करे वाला बानी आज बहुत ही एक अच्छा सिंगर लाल साहेब लाल यादव के बारे में। जी हाँ, तो लाल साहेब लाल यादव जी के बारे में आज बात करे वाला बानी। जौन एल्बम आ रहा बा मांगेला दुनुआ बहुत जल्द रुआ सबके महावीर इंटरटेनमेंट से देखे के मिली। जी हाँ, एल्बम के नाम बा मांगेला दुनुआम। बहुत ही खतरनाक गाना बा। रुआ सबके ही गाना सुन के बहुत ही मज़ा आई। बहुत ही मतलब पूरा ऑर्केस्ट्रा के ब्लास्ट सॉन्ग बा गाना ही। तो रुआ सब भी गाना के सुनम। मांगेला दुनुआम ये गाना के दो आदमी मिल के लिखले बा, चुमन यादव और जटा शंकर यादव। रुआ सबके बता दी कि म्यूजिक भी बहुत ब्लास्ट बा और ये गाना के महावीर इंटरटेनमेंट से रिलीज करी जाए बहुत जल्द। रुआ सबके महावीर इंटरटेनमेंट से ये गाना सुनने के मिली। मांगेला दुनुआम लाल साहेब लाल यादव की आवाज़ में बहुत ही खतरनाक गाना। रुआ सबके सुन के बहुत ही मज़ा आई। ऑर्केस्ट्रा में गाना बजाई, इंजॉय करी, ढेर सारा प्यार आशीर्वाद दी और गाना के ढेर सारा शेयर करी। और हमारे पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब भी करी। और मांगेला दुनुआम जौन एल्बम बा ओके ढेर सारा शेयर करी ताकि ऑर्केस्ट्रा के बहुत बड़ा ब्लास्ट गाना बा। तो रुआ सब सुनी गाना और ढेर सारा आशीर्वाद देम, प्यार देम और शेयर भी करम गाना के, कि गाना ही बहुत ही ज़बरदस्त बा। तो रुआ सबके गाना सुन के बहुत ही मज़ा आई। मांगेला दुनुआम लाल साहेब लाल यादव गीत के लिखले बा चुमन यादव जटा शंकर यादव। तो रुआ सब सुनी गाना के ढेर सारा प्यार आशीर्वाद देम। रुआ सबके हमनी के प्यार और आशीर्वाद के ही इंतज़ार रही। गाना बहुत जल्द महावीर इंटरटेनमेंट यूट्यूब चैनल से रिलीज हुई। तब के लिए महावीर इंटरटेनमेंट में सब्सक्राइब करके रखी। प्रणाम।